रेडियो कश्मीर जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। केंद्री मंत्रिमंडलै नौकरियें ते तालीमी इदारें च आम श्रेणी च आर्थिक तौरा पर कमजोर तबकें लेई 10% आरक्षण दी मंजूरी देई दित्ती ऐ। रेशम दे कीड़े पालने लेई मैह्कमे आसेआ नमियें तकनीकें दे इस्तेमाल उप्पर जोर। मैह्कमे दे डायरेक्टर होरें कठुआ दे दंगारा च रेशम दे कीड़े पालने आह्लें च स्प्रे पंप तकसीम कीते। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सड़क गड्डियें दी इक तरफा आओजाई लेई खु'ल्ली। मौसम साफ रौह्ने दी सूरतै च कल गड्डियें गी जम्मू थमां श्रीनगर लेई छुड़ेआ जाग। भारती क्रिकेट टीम ने आस्ट्रेलिया दी धरती पर अपनी पैह्ली टेस्ट श्रृंखला जित्तियै इतिहास रचेआ। उ'नें मेजबान टीम गी 2-1 कन्नै हराया। राश्ट्रपति ते प्रधानमंत्री होरें इस जीत लेई भारती टीम गी मबारकबाद दित्ती ऐ। खबरें दी तफसील कन्नै चंद्रकांत शर्मा। केंद्री मंत्रिमंडल ने नौकरियें ते तालीमी इदारें च आम श्रेणी च आर्थिक तौर पर कमजोर तबके लेई 10% आरक्षण दी मंजूरी देई दित्ती ऐ। सूत्रें नमीं दिल्ली च समाचार एजेंसी पीटीआई गी जानकारी दित्ती ऐ जे सरकार मंगलवारें संसद च इक संवैधानिक तरमीमी बिल आन्नी सकदी ऐ। सूत्रें इब्बी दस्सेआ जे एह् बाद्धू कोटा आरक्षण दे मौजूदा 50% दे कोटे कोला बक्खरा होग। एह् आरक्षण आर्थिक तौर पर कमजोर उनें गरीब लोकें गी दित्ता जाग जेह्ड़े अजें तोड़ी आरक्षण दे लाह् नेईं हे लै करदे। बीजेपी दे प्रवक्ता शाहनवाज हुसैन होरें इस फैसले बारै इयां आखेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने कहा, "सबका साथ, सबका विकास।" 132 करोड़ हिंदुस्तानी की फिक्र करते हैं प्रधानमंत्री, सबको साथ लेकर चलते हैं प्रधानमंत्री। स्वर्ण समाज में भी बहुत बड़ी तादाद में गरीब लोग हैं और उनके मन में भी था कि जब सबको आरक्षण मिल रहा है तो स्वर्ण समाज में जो गरीब है उसका भी इस देश के संसाधन पर हक है और वो हक देने का काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने किया है। बहुत मैं उनको बधाई देता हूँ। रक्षा मंत्री निर्मला सीतारमण होरें सरकार आसेआ हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड गी दित्ते गेदे ठेकें बारै लोकसभा च उंदे बयानें उप्पर कांग्रेस दियें शैंकाएं गी खारज करी दित्ता ऐ। शून्यकाल दे दौरान अज्ज लोकसभा च सीतारमण होरें थेहारें दी खरीद लेई दित्ते गेदे ठेकें दे ब्यौरे दित्ते। रक्षा मंत्री होरें आखेआ जे उंदे मंत्रालय गी हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड थमां एह् तस्दीक हासल होई ऐ जे 2014 थमां लेइयै 2018 तक्कर 26,570 करोड़ रपेऽ शा मते दे ठेके पर पैह्ले थमां गै दस्तखत होई चुके दे हे। उनें इब्बी दस्सेआ जे तकरीबन 73,000 करोड़ दी खरीद दा कम्म अजें चला'रदा ऐ। उनें इब्बी दस्सेआ जे इस सरबंधै च पैदा कीते जा'रदे शुबे बेबुनियाद ते गुमराह करने आह्ले न। तोआईं एह्दे शा पैह्ले कांग्रेस पार्टी दे प्रधान राहुल गांधी होरें रक्षा मंत्री हुंदे उप्पर एह् दोश लाया हा जे ओह् हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड लेई तकरीबन 1 लक्ख करोड़ रपेऽ दे खरीद आह्ले आर्डर बारै झूठा बोला'रदियां न। रेशम दे कीड़े पालने आह्लें गी तकनीकी सहायता उपलब्ध करोआने सरबंधी अपनी पैह्लकदमी दे इक हिस्से दे तौर उप्पर रेशम मैह्कमे दे डायरेक्टर गुलजार अहमद शबनम होरें कठुआ दे डंगारा इलाके च 50 करसानें गी कीटाणु मारने दे कम्मा च बरतोने आह्ले स्प्रे पंप बंडे न। एह् पंप कठुआ जिले च रेशम दे कीड़े पालने आह्ले पंजीकृत करसानें गी पट्टीदार जाति आह्ली उप योजना दे तैह्त केंद्र आसेआ प्रायोजित योजना सिल्क समग्र दे तैह्त माली सहायता कन्नै उपलब्ध करोआए गे न। इस मौके उप्पर डायरेक्टर होरें आखेआ जे मैह्कमे आसेआ करसानें गी स्हूलतां उपलब्ध करोआइयां जा'रदियां न, जिंदे राहें ओह् भलेआं अज्जै कल्लै दियें तकनीकें स्हाबें अपना कम्म करियै खरी औंदन कमाई सकदे न। एह्दे लेई मैह्कमे आसेआ इनें करसानें गी माली सहायता बी दित्ती जा'रदी ऐ तां जे ओह् तूतें दे बूह्टे लाई सकन, रेशम दे कीड़े पालने दे कम्मै च बरतोने आह्ले उपकरण खरीदी सकन ते होर दूइयां लोड़चदियां स्हूलतां बी हासल करी सकन। उनें आखेआ जे सिल्क समग्र योजना दे तैह्त रेशम दे कीड़े पालने आह्ले पट्टीदार जाति ते पट्टीदार जनजाति दे करसानें गी हर मुमकिन लोड़चदी सहायता उपलब्ध करोआइयै उंदा जीन बेहतर बनाने बक्खी चेचा ध्यान दित्ता जा'रदा ऐ। रामबन दे डिप्टी कमिशनर शौकत एजाज भट्ट होरें जिले दे बजट, रियासत ते केंद्र आसेआ चलाई जा'रदियें बक्ख-बक्ख योजनाएं दे तैह्त उपलब्धि दा जायजा लैने लेई बक्ख-बक्ख मैह्कमें दे सीनियर ऐह्लकारें दी अज्ज इक उच्ची सतह दी बैठक लोआई। बक्ख-बक्ख मैह्कमें जि'यां पीडब्ल्यूडी, पीएचई, सिंचाई, बागवानी, पशु भिड्ड पालन, राई-बाई, सीएपीडी, प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना, JKPCC, police, housing corporation, housing board दे कम्मकाज दा उनें जायजा लैता ते सरबंधत अफसरें गी हिदायतां दित्तियां जे ओह् कम्म आम लोकें दी स्हूलत गी दिखदे होई गै करन। इनें कम्में च डिग्री कालेज बनिहाल, पीएचसी उखराल गुजराल ते गुज्जर होस्टल, रामबन च बी बनाए जा'रदे होर दूए परियोजना, सिड़क परियोजना, पानी सप्लाई स्कीमां, सौभाग्य ते होरनें योजनाएं तैह्त जारी बिजली सरबंधी कम्म बी शामल न। डीसी होरें आमदाने, इमारती लकड़ी, बालन, एलपीजी ते मिट्टी दे तेल दे भंडारण सरबंधी स्थिति दा बी जायजा लैता। एह्दे अलावा उनें मते म्हत्तव आह्ले बक्खरी-बक्खरी स्कीमें ते राई-बाई, बागवानी, समाज कल्याण, शिक्षा ते खेढें सरबंधी मैह्कमें दी योजनाएं दी अमलावरी बी दिक्खी सुनी। गृह मंत्रालय नै स्कूली बच्चें गी साइबर अपराधें बारै जागरूक ते सौहगा करने लेई साइबर सुरक्षा बारै इक कताब जारी कीती ऐ, जेह्दे च साइबर सुरक्षा दे बक्ख-बक्ख पैहलुएं बारै जानकारी दित्ती गेदी ऐ। Handbook for Adolescent Students of Cyber Safety नांऽ दी इस कताब च ईमेल राहें होने आह्ली धोखाधड़ी, साइबर धमकी, बदमाशी, ई-माध्यमें राहें परचाइयै ठग्गी करना, बरगलाना जनेह् अपराधें बारै जानकारी दित्ती जा'रदी ऐ। एह्दे अलावा एह्दे च बच्चें गी सोशल मीडिया पर लोकें गी फ्रैंड रिक्वैस्ट रिसीव नेईं करने, अपने कंप्यूटर जां ईमेल दा पासवर्ड कुसै कन्नै सांझा नेईं करने, कुसै गी बी अपने डेबिट जां क्रेडिट कार्ड दा पिन नेईं दस्सने बारै सलाह दित्ती गेदी ऐ। कताब च एह् बी जानकारी दित्ती गेदी ऐ जे किस चाल्ली नौकरी जां लाटरी दा लालच देइयै लोकें कन्नै ठग्गी कीती जाई सकदी ऐ ते इंदे शा बचने लेई किस चाल्ली दी सतर्कता ते एहतियात बरती जाई सकदी ऐ। इस कताब दी साफ्ट कापी इ'नें वैबसाइटें उप्पर उपलब्ध ऐ। एह् वैबसाइटां न www.cybercrime.gov.in ते www.mha.gov.in। Radio Kashmir Jammu दे खेतरीय समाचार एकांश आसेआ किश्तवाड़ जिले लेई आकाशवाणी दे अंशकालिक संवाददाता दी असामी गी पुर करने लेई दरखास्तां मंगियां गेदियां न। इस लेई अर्जी देने आह्ले मेदवार कश पत्रकारिता जां मास मीडिया च ग्रेजुएशन, डिप्लोमा जां डिग्री जां फ्ही ग्रेजुएशन कन्नै पत्रकारिता दे खेतर च घट्टोघट्ट 2 ब'रें दा तजर्बा होना मता जरूरी ऐ। मेदवार दी बरेस 24 थमां 45 ब'रें दे दरम्यान होनी लोड़चदी ते ओह्दी रिहायश सरबंधत जिला मुख्यालय जां फ्ही ओह्दे थमां 10 किलोमीटर दे दायरे दे अंदर-अंदर होना जरूरी ऐ। इच्छुक मेदवार 10 जनवरी 2019 तगर अपनियां अर्जियां station director, radio Kashmir Jammu, palace road, Panjtirthi दे पते पर भेजी सकदे न। इस बारै एप्लीकेशन फार्म ते होर दूई मती जानकारी साढ़ी वैबसाइट www.newsonair.nic.in उप्पर बी उपलब्ध ऐ। एह् खबरां तुस रेडियो कश्मीर जम्मू थमां सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। मौसम च सुधार ते सड़कै परा बर्फ हटाई लैने दे बाद अज्ज दिनें जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़कै गी गड्डियें दी इक तरफा आओजाई लेई खोलेआ गेआ। साढ़े संवाददाता खुर्शीद पडरू ने जानकारी दित्ती ऐ जे अज्ज रस्ता खुलने पर बत्तै फसी दियें कोई 3000 गड्डियें गी लंघाइयै जम्मू आली बक्खी भेजेआ गेआ। मौसम साफ रौह्ने दी सूरतै च कल गड्डियें गी जम्मू थमां घाटी आली बक्खी जाने दी खुल्ल दित्ती जाग। आईजीपी ट्रैफिक होरें उआं लोकें गी आखेआ ऐ जे कल घाटी जाने आलियां गड्डियां बडलै 8 बजे कोला पैह्लें जम्मू थमां नेईं टुरन, पर 1 बजे कोला पैह्ले-पैह्ले उनें उधमपुर पार करी लैना लोड़चदा। लोकें गी एह् सलाह बी दित्ती गेई ऐ जे यात्रा शुरू करने कोला पैह्लें ओह् पुलस कंट्रोल रूम जां ट्रैफिक पुलस कोला जरनैली सिड़का दे ताजा हालात बारै जानकारी हासल करी लैन। कठुआ च कीड़ियां गंडेयाल थाह्र रावी दरेआ उप्पर बनाए जा'रदे पुलै दा निर्माण कम्म पूरी तेजिया कन्नै जारी ऐ। कीड़ियां गंडेयाल दी कोई 12,000 दी अबादी कठुआ जिले गी सिद्दे पंजाब राज्य कन्नै जोड़ने आह्ले इस पुलै दे त्यार होने गी बलगा करदी ऐ। साढ़े कठुआ संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे इस पुलै पर 1 अरब 58 करोड़ 77 लक्ख रपें दी लागत दा अंदाजा ऐ ते इस परियोजना गी मुकम्मल करने लेई समें सीमा 2019 तैऽ कीती गेदी ऐ। साढ़े संवाददाता ने इस बारै किश मकामी लोकें कन्नै गल्ल कीती। मेरा नाम है भुवनेश कुमार शर्मा, मेरा गांव है कीड़ियां। ये काफी पुरानी मांग थी, ये अभी पूरी हुई है। बहुत बढ़िया पुल बना और बिल्कुल नजदीक हो गया, हम कठुआ से जुड़ गए। इससे हमारे को 35-40 किलोमीटर पड़ता था वाया मलकपुर से घूम के, अभी ये 7 किलोमीटर पड़ेगा हमको कठुआ, और कठुआ से हम जुड़ गए। बहुत फायदा हुआ हमारे इलाके को इस पुल का। साबका मुक्खमंत्री ते पीडीपी दे संस्थापक मुफ्ती मोहम्मद सईद हुंदी त्री बरसी दे मौके पर जम्मू प्रांता दे बी केईं हिस्सें च सुर्गवासी नेता गी भावें भरोची श्रद्धांजलि भेंट कीती गेई। उधमपुर च इस सिलसिले च इक श्रद्धांजलि कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ, जित्थें लोकें मुफ्ती मोहम्मद सईद होरें गी श्रद्धांजलि भेंट करदे होई रियासता दे लोकें दी भलाई बेहतरी लेई उंदे कम्में ते योगदान गी चेता कीता। पुंछ, किश्तवाड़, जम्मू, डोडा ते होरनें जिलें थमां बी पीडीपी संस्थापक मुफ्ती मोहम्मद सईद होरें गी भावें भरोची श्रद्धांजलि भेंट कीती गेई। ऑस्ट्रेलिया दी धरती पर पैह्ली बारी कोई क्रिकेट टेस्ट श्रृंखला जित्तियै भारती टीम नै इतिहास रची दित्ता ऐ। मजूदा श्रृंखला दा चौथा ते खीरी टेस्ट मैच खराब मौसम दे चलदे बिजन हार जित्त दे फैसले दे बरोबरी पर मुक्की गेआ, जेह्दे करी भारती टीम नै एह् श्रृंखला 2-1 कन्नै जित्ती लैती। 1947-48, जदूं दा भारती टीम नै ऑस्ट्रेलिया जाइयै खेढना शुरू कीता, दे बाद एह् पैह्ली बारी ऐ जे भारत नै कोई श्रृंखला अपने नांऽ कीती ऐ। इस जित्त दे कन्नै गै विराट कोहली ना छड़े भारतीय सगुआं पैह्ले एशियाई कप्तान बी बनी गेदे न, जेह्दी सरपरस्ती च कुसै टीम नै ऑस्ट्रेलिया दी धरती उप्पर टेस्ट श्रृंखला जित्ती होऐ। एह्दे कन्नै गै भारत नै दुनिया दी अव्वल नंबर आह्ली टीम दा दर्जा बरकरार रक्खने दे कन्नो-कन्नी बॉर्डर गावस्कर ट्रॉफी पर बी कब्जा बनाई रक्खेआ ऐ। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आस्ट्रेलिया खलाफ इस शानदार जित्त लेई भारतीय टीम गी मबारकबाद दित्ती ऐ। अपने इक ट्वीट च राष्ट्रपति कोविंद होरें आखेआ जे तगड़ी बल्लेबाजी, शानदार तेज गेंदबाजी ते तालमेल बनाइयै कीते गेदे प्रदर्शन कन्नै साहड़ी टीम नै सब्भनें दा मान बधाया ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अपने ममारकी ट्वीट सनेह च आखेआ जे एह् इक ऐतिहासिक उपलब्धि ऐ ते इस श्रृंखला च केई शानदार यादगार कारकर्दगियां ते मजबूत टीम दा मुजाहरा दिक्खने गी लब्भा। ते खीर च मुक्ख खबरां इक बारी परतियै। केंद्री मंत्रिमंडल नै नौकरियें ते तालीमी इदारें च आम श्रेणी च आर्थिक तौर पर कमजोर तबके लेई 10% आरक्षण दी मंजूरी देई दित्ती ऐ। रेशम दे कीड़े पालने लेई मैह्कमे आसेआ नमियें तकनीकें दे इस्तेमाल उप्पर जोर दित्ता गेआ ऐ। जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली सिड़क उप्पर गड्डियें दी इक तरफा आओजाई लेई शुरू होई गेई ऐ। भारती क्रिकेट टीम नै आस्ट्रेलिया दी धरती उप्पर पैह्ली टेस्ट श्रृंखला जित्तियै इतिहास रचेआ। राष्ट्रपति ते प्रधानमंत्री होरें इस जित्त लेई टीम गी मबारकबाद दित्ती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होंदा ऐ। लैओ हून सुनो इक समीक्षा।